श्रीवाराहीसहस्रनामम् ओम् ऐन्द्रौ वाराह्यै नमः ओम् ऐन्द्रौ वामन्यै नमः ॐ ओमऐङ्ग्लौ वामायै नमः ओम् ऐन्द्रौ बगडायै नमः ॐ ॐलौ वासव्यै नमः ॐ ॐलौ वसवे नमः वोमैन्द्लौ वैदेह्यै नमः वोमैङ्ग्लौ विरसुवे नमः वो मैन्द्लौ बालायै नमः वोमैन्ग्लौ वरदायै नमः वोमैङ्ग्लौ विष्णुवल्लभायै नमः वो मैन्लौ वन्दितायै नमः वो मैग्लौ वसुधायै नमः वो वोमयिङ्ग्लौ वस्यायै नमः वो गोमयिङ्ग्लौ व्यायै नमः वो वोमयिङ्ग्लौ वञ्चिन्यै नमः वो वोमै ग्लौ बलायै नमः वो वोमयिलौ वसुन्धरायै नमः वो गोमयिलौ वीथिहोत्रायै नमः वो वोमयिम्लौ वीथिराजायै नमः वोमैङ्ग्लौ विहायस्यै नमः वोमैङ्ग्लौ गर्वायै नमः वोमैङ्ग्लौ खनिप्रियायै नमः वोमैङ्ग्लौ काम्यायै नमः वोमैङ्ग्लौ कमलायै नमः वोमैङ्ग्लौ काञ्चन्यै नमः वोमैङ्ग्लौ रमायै नमः वोमैग्लौ धूम्रायै नमः वोमैङ्ग्लौ कपालिन्यै नमः वोमैङ्ग्लौ वामायै नमः वोमैङ्ग्लौ कुरुकुल्लायै नमः वोमैङ्ग्लौ कलावत्यै नमः वोमैलौ याम्यायै नमः वोमैङ्ग्लौ आग्नेयै नमः वोमैङ्ग्लौ धरायै नमः वोमैङ्ग्लौ धन्यायै नमः वोमैङ्ग्लौ दायिन्यै नमः वोमैङ्ग्लौ ध्यानिन्यै नमः वोमैङ्ग्लौ ध्रुवायै नमः वोमैन्ग्लौ धृत्यै नमः वोमैङ्ग्लौ लक्ष्म्यै नमः वोमैङ्ग्लौ जयायै नमः वोमै म्लौ तुष्ट्यै नमः वोमै ब्लौ शक्त्यै नमः वो वोमैग्लौम् मेधायै नमः वोमै द््लौम् तपस्विन्यै नमः वोमै ्लौ मेधाय नमः वोमै द्लौ जयायै नमः वो वोमैग्लौ कृत्यै नमः वो वोमैग्लौ कान्तायै नमः वोमै ्लौम् स्वाहायै नमः वोमै ्लौम् शान्त्यै नमः वोमयिम्लौम् तमायै नमः वोमैम्लौम् रथ्यै नमः वोमैम्ब्लौम् लज्जायै नमः वोमैम्ब्लौम् मध्यै नमः वोमयिम्लौम् स्मृत्यै नमः वोमैम्लौ निद्रायै नमः वोमै द््लौम् तन्त्रायै नमः वोमैङ्ग्लौम् गौर्यै नमः वोमैङ्ग्लौम् शिवायै नमः ओमैङ्ग्लौम् स्वधायै नमः वोमैङ्ग्लौम् चण्ड्यै नमः वोमैङ्ग्लौ दुर्गायै नमः वोमैङ्ग्लौम् अभयायै अभयाय इमः वोमैङ्ग्लौ भीमायै नमः वोमै ्लौ भाषायै नमः वोमैङ्ग्लौ भामायै नमः वोमै द्लौ भयानकायै नमः वोमै द्वौ भूधराय इमः वोमै ्लौ भयावहायै नमः वोमैङ्ग्लौ भीरवे नमः ोमैम् ग्लौम् भैरव्यै नमः वोमैम् ग्लौम् अङ्गारायै नमः वोमै ग्लौम् पट्यै नमः वोमै ग्लौम् दुर्गुराय नमः वोमै ग्लौम् घोषणायै नमः वोमै ग्लौम् घोराय नमः वोमै ग्लौम् घोषिण्यै नमः वोमै गोणसंयुक्तायै नमः वोमैङ्ग्लौ घनायै नमः वोमैङ्ग्लौ अघ्नायै नमः वोमैङ्ग्लौ गर्धरायै नमः वो माङ्ग्लौ घोणयुक्तायै नमः वो माङ्ग्लौम् अघनाशिन्यै नमः वोमैङ्ग्लौ पूर्वायै नमः वोमैङ्ग्लौम् आग्नेयै नमः वोमै ्लौम् याम्यायै नमः ॐ ऐ्लौ नैरुत्यै नमः ओम् ऐ वायव्यै नमः ओमऐ्लौम् उत्तरायै नमः वोमै ्लौ वारुण्यै नमः वोमै ्लौम् ऐशान्यै नमः ओम् ऐ ऊर्ध्वायै नमः वोमै ग्लौम् अधस्थितायै नमः ॐ वोमैग्लौ पृष्ठायै नमः वोमै ्लौ दक्षायै नमः वोमै ्लौम् अग्रगायै नमः वोमै ्लौम् वामगायै नमः ॐ वोमयिङ्ग्लौ हृङ्गायै नमः वोमै ्लौम् नाभिकायै नमः ैम्लौम् ब्रह्मरन्द्रायै नमः ओमैम्लौम् अर्कायै नमः ओमैम् ग्लौम् स्वर्गायै नमः ओम् ऐम् ग्लौम् नमः ओम् ऐम्लौम् भूमिगायै नमः ओमैङ्ग्लौम् ऐम्यै नमः ओम् ऐम्लौम् ह्रियै नमः ओम् ऐम् श्रियै नमः ोमयिङ्ग्लौम् क्लीम्यै नमः वोमयिङ्ग्लौ तीर्थायै नमः वोमयिङ्ग्लौम् गत्यै नमः वोमैङ्ग्लौम् प्रीत्यै नमः वोमयिङ्ग्लौम् त्रियै नमः वोमयिङ्ग्लौम् गिरे नमः वोमयिङ्ग्लौम् कलायै नमः वोमयिङ्ग्लौम् अव्ययायै नमः वोमैङ्ग्लौम् ऋग्रूपाय नमः वोमैङ्ग्लौम् यजुरूपायै नमः वोमैङ्ग्लौम् सामरूपायै नमः वोमैङ्ग्लौम् पराय इमः वोमैङ्ग्लौ यात्रिण्यै नमः ओमै लौम् नमः इमः ओमैब्लौम् गदाधारिण्यै नमः वोमै ्लौम् असिधारिण्यै नमः वोमै ब्लौम् शक्तिधारिण्यै नमः वोमै ्लौम् शापधारिण्यै नमः ओमैम्लौम् इक्षुधारिण्यै नमः ओमै म्लौम् शूलधारिण्यै नमः वो वोमै ब्लौम् चक्रधारिण्यै नमः वोमै ्लौम् सृष्टिधारिण्यै नमः वोमै ब्लौम् झरत्यै नमः वोमै ब्लौ युवत्यै नमः वोमै ब्लौम् बालाय नमः वोमै ्लौम् चतुरङ्गफलोद्घटाय नमः वोमैम्लौम् सत्याय नमः वोमै ्लौम् अक्षराय नमः ओ ्लौ आदिभेद्र्यै नमः ओ वोमै ्लौ धात्र्यै नमः ओ वोमै द््लौ भर्त्यै नमः ओ ओमै द््लौ भरायै नमः ओ ओमै द््लौ भटवे नमः ओ ओमैङ्ग्लौ क्षेत्रज्ञायै नमः ओ वोमै द््लौ कम्पिन्यै नमः ओ वोमै द््लौ ज्येष्ठायै नमः ैौम् दूरदर्शायै नमः ओम् ऐम् ग्लौम् धुरन्धरायै नमः ओम् ऐ मालिन्यै नमः ओमैग्लौ मालिन्यै नमः ओम् ऐम् मात्रे नमः ओम् ऐम् माननीयायै नमः ओम् ऐम् मनस्विन्यै नमः ओम् ऐम् ग्लौम् महोद्घटायै नमः ओ मैग्लौ मन्युकाय इमः वो नमः मनुरूपाय इमः वोमैङ्ग्लौ मनोजवायै नमः ्लौ मेधस्विन्यै नमः नमः मध्यारथाय इमः वोमैन्ग्लौ मधुपायै नमः वोमैग्लौ मङ्गळाय इमः वोमैङ्ग्लौ नमः इमः वोमैन्ग्लौ मायाय अमरायै नमः वोमैग्लौ मातृ नमः मात्रे नमः वोमै द्लौ आम्यहरायै नमः ओमैङ्ग्लौम् मृडान्यै नमः वोमैङ्ग्लौ महिलायै नमः वोमै ग्लौम् मृत्यै नमः वोमैङ्ग्लौ महादेव्यै नमः वोमैङ्ग्लौ मोहकर्यै नमः वोमैङ्ग्लौ मञ्जवे नमः वोमै ग्लौ मृत्युञ्जयायै नमः वोमैग्लौ अमलायै नमः ओ वोमैग्लौम् मांसलायै नमः ओ इमः ओमैङ्ग्लौ मानवायै नमः ओ ओमैङ्ग्लौ मूलाय इमः नमः ओ इमः वोमैङ्ग्लौ मृगाङ्गकार्यै नमः ओ ओमैङ्ग्लौ मर्कालसाय नमः ओ ओमैङ्ग्लौ मीनकायै नमः वो मयिङ्ग्लौ श्याममहिष्य नमः वो मयिङ्ग्लौ मदन्दिकायै नमः वो मयिङ्ग्लौ मूर्च्छापहाय नमः वो मयिङ्ग्लौ मोहापहाय नमः वो मयिङ्ग्लौ मृषापहायै नमः वो मयिङ्ग्लौ मोहापहाय इनमः वोमयिङ्ग्लौ मदापहाय इमः वोमयिङ्ग्लौ मृत्यवहाय इ नमः ओमैङ्ग्लौ मलावहाय इ नमः ओमैङ्ग्लौ सिंहाननाय इ नमः ओमैङ्ग्लौ व्याघ्राननाय इमः वोमैग्लौ कुक्षाननाय इ नमः ओमैङ्ग्लौ महिषाननाय इमः वोमैङ्ग्लौ मृगाननाय इ नमः वोमैग्लौ क्रोडाननाय इ नमः वो वोमैङ्ग्लौम् धुन्यै नमः वो वोमैग्लौम् धरिण्यै नमः वो वोमैङ्ग्लौ धारिण्यै नमः वोमै ्लौ केतवे नमः वो वोमैङ्ग्लौम् दरिद्र्यै नमः वो वोमैङ्ग्लौम् धावत्यै नमः वो वोमैग्लौम् धवाय इमः वोमै द्वौ धर्मध्वनाय इमः वोमै द्लौ ध्यानपरायै नमः वोमै ्लौ धनप्रदायै नमः वोमै ्लौ धान्यप्रदायै नमः वोमै ्लौ धराप्रदायै नमः वोमैग्लौ पापनाशिन्यै नमः वोमैग्लौ दोषनाशिन्यै नमः वोमै ्लौ रिपुनाशिन्यै नमः वोमै द्लौ व्याधिनाशिन्यै नमः वोमै द्वौ सिद्धिदायिन्यै नमः वोमैङ्ग्लौ कलारूपिण्यै नमः वोमै ्लौ काष्ठारूपिण्यै नमः वो मैग्लौ क्षमारूपिण्यै नमः वो मैग्लौ पक्षरूपिण्यै नमः वोमैङ्लौ अहोरूपिण्यै नमः वोमैङ्ग्लौम् त्रुटिरूपिण्यै नमः वो मैग्लौ श्वासरूपिण्यै नमः वो मैग्लौ समृद्धारूपिण्यै नमः ओ ओमैङ्ग्लौम् सुभुजायै नमः ओ वोमैङ्ग्लौम् रौद्र्यै नमः ओ वोमैङ्ग्लौम् राधायै नमः ओ वोमैङ्ग्लौम् रागायै नमः ओ वोमैङ्ग्लौम् रमायै नमः ओ वोमै ग्लौम् शरण्यै नमः वोमै रामायै नमः इ वोमैग्लौ रतिप्रियाय इ नमः वोमयिङ्ग्लौम् नमः इमः वोमै द्लौम् रक्षिण्य नमः वोमयिङ्ग्लौ रविमध्यगाय इमः रविमध्यगायै नमः इमः वोमै ग्लौ रमण्यै नमः वोमै द््लौ रेवाय इ नमः वोमै द््लौ रङ्गण्यै नमः ओमैम् ग्लौम् रञ्जन्य इ नमः ओमैम् ्लौम् रमाय इमः ओमैम् ग्लौम् रोषाय इमः ओमैम् ग्लौम् रोषवत्य इनमः ओमैम्लौ गर्विजयप्रदाय इमः ओमै ग्लौ नमः इमः ओमैम् ग्लौ रूक्षायै नमः ओमै द्लौ रूपवद्यै नमः ओमैग्लौ सरास्यै नमः ओमैङ्ग्लौ रुद्राण्यै नमः ओमैङ्ग्लौ रणपण्डितायै नमः ओमै ्लौ गङ्गायै नमः ओमैङ्ग्लौ यमुनायै नमः वोमै ्लौ सरस्वत्यै नमः ओमै द््लौ स्वसवे नमः ओमैङ्ग्लौ मत्वै नमः ैौ कण्डक्यै नमः वोमै ्लौ तुङ्गभद्रायै नमः ओमैम् ्लौ कावेर्यै नमः वोमैम्ब्लौ कौशिह्यै नमः वोमैम्ब्लौम् वडवे नमः ओमैम्ब्लौ खर्गायै नमः ओमैम्लौ उरगवत्यै नमः ओमै म्लौ सारायै नमः ओमैम्ब्लौ सहस्राक्षायै नमः ओमै प्रदर्धनायै नमः इमः वोमै द््लौ सर्वज्ञायै नमः ओमैग्लौ शाङ्कर्यै नमः वोमै ्लौ शास्त्र्यै नमः वोमै ्लौ जडाधारिण्यै नमः वोमै द््लौ नमः इमः वोमै ्लौ यावत्यै नमः ओमै ्लौ सौरभ्यै नमः ओम् ऐम्लौ कुब्जाय नमः ओम् ऐ वक्रतुण्डायै नमः ओमैन्लौ मदोज्ञतायै नमः ओमैन्लौ चन्द्रापीठाय नमः ओम् ऐम्ब्लौ वेदवेद्यायै नमः ओम् ऐन्द्वौ सङ्किन्यै नमः ओम् ऐम्लौ नीलोचितायै नमः ओम् ऐन्लौ ध्यानातीतायै नमः ओ ओमैन्लौ अवरिच्छेद्याय नमः ओ ओमैन्लौ मृत्युरूपायै नमः ओमै द्लौ त्रिवर्गदायै नमः ओ ओमैन्द्लौ अरूपाय इमः ओमैन्द्वौ बहुरूपाय इमः ओम् मैन्द्लौ नानारूपालय इमः ओमै म्लौ नताननाय नमः ैौ वृषाकपय नमः ओमैङ्ग्लौ वृषारूढाय इमः वोमैन्ग्लौ वृषेष्यै नमः वृषवाहनायै नमः ओमैन्ग्लौ वृषवाहणाय इमः ओमैङ्ग्लौ वृषप्रियाय इमः ओमैन्द्लौ वृषावर्ताय इमः वोमैङ्ग्लौ वृषपर्वाय इमः ओमैन्द्वौ वृषाकृत्य इनमः ओमैङ्ग्लौ नमः ओ ओमैम्लौ नागचूडाय इ नमः ओ ओमै चक्षुव्याख्यायै नमः इमः वोमैम्लौ परमात्मिकाय परमात्मिकायै नमः ओमैम्ब्लौ दुर्वासाय दुर्वासायै नमः नमः ओ इनमः ओमै म्लौ नमः इनमः ओमैम्लौ दुरावासाय इ नमः ओमैम्लौ दुरारिहाय दुरारिहायै नमः ैौ दुर्गाय दुर्गायै नमः राधायै नमः इनमः ओमैन्ग्लौ दुःखहन्त्र्य इनमः नमः दुराराध्य इनमः ओमैम्ब्लौ दुराराध्यै नमः ओमै ङ्ग्लौ दुरावासाय इ नमः दुरावासायै नमः ओमैम्लौ दुःप्रहस्ताय इमः ओमैम्लौ दुःखम्बाय नमः वोमैङ्ग्लौ रहिण्यै नमः वो मैन्द्रौ सुवेण्यैनमः वोमैङ्ग्लौ स्मरण्यैनमः वोमैङ्ग्लौ श्यामाय इमः वो मैन्द्रौ मृगदापिन्यैनमः वोमैन्द्रौ यादतापिन्यै नमः नमः वोमैङ्ग्लौ अर्कदापिन्यैनमः दुर्गायै नमः इमः वोमैन्ग्लौ दार्क्ष्यै नमः वोमयिङ्ग्लौ पाशुपत्यै नमः वोमयिम्लौ गौणभ्यै नमः वोमयिङ्ग्लौ गुणपाशनायै नमः ओमै कपर्दिन्यै नमः ओमै कामकामायै नमः ओमै कमणीयायै नमः ओमै कलोज्ज्वलायै नमः ओमै कासावहृदे नमः वोमैम्लौ तारकाण्यै नमः ओ ओमैम्ब्लौ कम्बुकण्ठ्यै नमः ओ ओ ओ नमः नमः ओमैम्ब्लौम् कृतागमाय इमः नमः ओ इमः ओमैम्ब्लौ कान्तायै नमः ओ कान्ताय इमः वोमै नमः ओ इमः ओमैम्लौम् अकल्पाय नमः कटायै नमः इनमः वोमैन्ग्लौ श्मशाननिलयाय इ नमः ओमैन्ग्लौ बिन्दाय इ नमः वोमैन्ग्लौ गजारूढाय इनमः वोमैन्ग्लौ गजापहाय इनमः वोमैङ्ग्लौ तत्प्रियाय इनमः वोमैङ्ग्लौ तत्पराय इ नमः वोमैङ्ग्लौ रायाय इनमः वोमैङ्ग्लौ स्वर्भाववे नमः वो मैङ्ग्लौ कालवञ्चिन्यै नमः वोमै ग्लौ शाखाय इमः वोमै ग्लौ विशिखाय इमः वो मैग्लौ कोशाय इनमः वोमैङ्ग्लौ सुशाखाय इनमः वोमयिङ्ग्लौ केशपाशिन्यैनमः वोमैङ्ग्लौ व्यङ्ग्याय इमः वोमयिङ्ग्लौ सुशाङ्गाय इमः वोमैङ्ग्लौ वामाङ्गायै नमः वोमैङ्ग्लौ नीलाङ्गायै नमः वोमैङ्ग्लौ अनङ्गरूपिण्यै नमः वोमैङ्ग्लौ साङ्गोपाङ्गायै नमः वो माङ्ग्लौ सारङ्गायै नमः वोमैङ्ग्लौ शुभाङ्गायै नमः वोमैङ्ग्लौ रङ्गरूपिण्यै नमः वोमैङ्ग्लौ भद्राय इमः वोमैङ्ग्लौ सुभद्रायै नमः ओ वोमैङ्लौ भद्राक्ष्यै नमः ओ वोमैङ्ग्लौ सिंहिगायै नमः ओ वोमैङ्ग्लौ विनदायै नमः वो मैङ्ग्लौ अदित्याय नमः वो मैग्लौ हृदयायै नमः ओ वोमैङ्ग्लौ अवध्यायै नमः ओ वोमैङ्लौ शुभध्यायै नमः ओ पोमैङ्ग्लौ गद्यप्रियायै नमः वोमैङ्ग्लौ पद्यप्रियायै नमः वोमैग्लौ प्रसवे नमः वो मैङ्लौ चर्चिकायै नमः वो मैग्लौ भोगवत्यै नमः वोमैङ्ग्लौ अम्बायै नमः वोमैङ्ग्लौ सारस्यै नमः वोमैङ्ग्लौ सवायै नमः ओमैङ्ग्लौ नट्यै नमः वोमै ङ्ग्लौ योगिन्यै नमः पुष्कलायै पुष्कळाय इमः ओमैङ्ग्लौम् अनन्तायै इमः ओमैङ्ग्लौ पराय परायै नमः ओमै द््लौ साङ्ख्याय इमः ओमैङ्ग्लौ शस्य शस्यै नमः